देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्। वंशीविभूषितकरान् नवनीरदाभान् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखात् अरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, राम राम हरे हरे, राम राम हरे हरे। बोलिए सतगुरुदेव भगवान की, श्री ज्ञानेश्वर महाराज की, श्री वेदव्यास जी महाराज की, श्री शुकदेव जी महाराज की, राजा परीक्षित जी महाराज की, नरसी जी महाराज की, सब संतन की, गोपाल कृष्ण भगवान की, वृंदावन बिहारी लाल की जय हो। आई माता की जय हो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। श्री राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। ठाकुर जी री परम पवित्र, परम पावनी कृपा आपारे हेंगारे माथे हुई है प्रभु भक्तों, माताओं। और उण कृपा री वजह सूं ही आज सातवां दिन भी आपां ठाकुर जी री कथा में विराजमान हुआ हां। प्रभु भक्तों, माताओं, काले रा मायरा में आपां श्रवण करिया था। ठाकुर जी आपरा भगत री गाडोली ने ठीक करण रे वास्ते ठाकुर जी आपरा भगत री गाडोली ने ठीक करण वास्ते, माताओं, किसना खाती रो रूप धारण कर आया है। दूर सूं ही आवाज लगावता आवे, अरे भगतों, अरे भगतों ढबो, अरे भगतों ढबो, अरे भगतों ढबो। और प्रभु भक्तों, माताओं, नरसिंह जी महाराज ने केवणो प्रारंभ करे, भाई मने ले चालो आपरे हाथे। भगवान के, भाई थू माने हाथे हालर करी कई? ना ओढ़ण वास्ते कीं है, ना पहनण वास्ते गाबा है, ना गाडोली टूट्योड़ी है, तू पैदल चालतो चालतो थाक जाई। ठाकुर जी केवे, भाई हूँ नहीं थाकूला। मारो नाम किसनो है और जात रो खाती हूँ, हमार थानी गाडोली ने रडी कर दूं। और माताओं, ठाकुर जी कई केवणो प्रारंभ कर रिया है। ठाकुर जी आ रहे जो नरसिंह जी महाराज री गाडोली ने हाथ लगाया है, प्रभु भक्तों। आय के गाड़ी के हरि जी लगायो छे हाथ जी। आय के गाड़ी के हरि जी लगायो छे हाथ। हीरा हंदी फूली जड़दी सोना हंदी पात। राम जी हीरा हंदी फूली जड़दी सोना हंदी पात। रूपा की पिंजनिया जड़दी रेशम हंदा जंत जी। रूपा की पिंजनिया जड़दी रेशम हंदा जंत। बैलिया रा मुंडा माही दूधिया सा दंत। राम जी बैलिया रा मुंडा माही दूधिया सा दंत। गाड़ी तो सुधरता लागी एक घड़ी जी। गाड़ी तो सुधरता लागी एक घड़ी। नरसी जी री गाड़ी देखो रत्ना सूं जड़ी। राम जी नरसी जी री गाड़ी देखो रत्ना सूं जड़ी। हे भगत वछल प्रभु सारे सब काज जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। हे रानी बाई रा मायड़ा री ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि हरि। अबे प्रभु भक्तों, माताओं, आय के गाड़ी के हरि जी लगायो छे हाथ, हीरा हंदी फूली जड़दी सोना हंदी पात। जी ठाकुर जी महाराज, माताओं, गाडोली रे हाथ लगा रिया है। और गाडोली रे हाथ लगावते ही वा गाडोली जो टूट्योड़ी है माताओं, वा गाड़ी एकदम रेडी हुई, तैयार हुई है माताओं। जो गाडोली रे माताओं छकड़ो रिया करे लारे, उण छकड़ा में जित्ती लोहा री पत्तियां लाग्योड़ी रेवे, वे हेंग सोना री होयगी। बलदिया रे माथे जो वस्त्र बिछायोड़ो रिया करे माताओं, वो एकदम सुंदर रेशम रो वस्त्र हो चुको है। बलदिया रा गला में एकदम अपने आप सोना रा हार आई गया है माताओं। और तो और माताओं, जिण बलदिया रा मुंह में दाढ़ और दांत नहीं था, जिण बलदिया रा मुंह में दाढ़ दांत कीं नहीं हा, वे बलदिया रा मुंडा रे मायने माताओं दूध रा दांत आया है। आ ठाकुर जी री कृपा है। और गाड़ी ने सुधरता ने माताओं एक क्षण नहीं लाग्यो है। और हेंगूं मोटी बात तो आ है प्रभु भक्तों माताओं कि आज गाड़ी तैयार तो हुई है, लेकिन गाड़ी रे तैयार होवण रे बाद में ठाकुर जी खुद गाड़ी ने हाँकणो प्रारंभ कर रिया है, टिचकारो देवणो प्रारंभ कर रिया है माता। अब भाई गांव हल्ला तो कुण समझे टिचकारा। आज री बात है या काले री बात है? मने कोई घरे जीमण वास्ते बुलायो, या तो आज री या काले री बात है। मने हेंगा ने बुलाया भाई। भाई, जो आप हो, आपरे वास्ते भले हा तो टाबर री उम्र रही छे, कित्ता भी करां तो। पण माताओं, मने इतनी प्रसन्नता हुई तो चोखो लाग्यो कि वेना एजी ओजी रिया करे के पुरसण वाला। एजी ओजी मने पुरसता जे, मैं कह्यो, नहीं साहब, बस हो गयो। आज री बात है, हाँ। जे लारूं टिचकारो, महाराज कहे, जित्तो ही पुरसो। आ बात माताओं आज री तारीख में मैं तो आज तक नहीं देखी। या तो देखिया भाई म्हाने घरां में दादी सा ने, बुआ सा ने, माताजी ने, एने देखिया। और या पछे कठी गांवां में जावां तो देखां। और आज पाछी आपरे इनमें देख रिया हां कि भाई इतनी चोखी बात आज भी है कि टिचकारो देवे। और नहीं तो माताओं आजकल तो वे कई केवे, हम कई केवणो उचित नहीं लागे। टिचकारो तो बहुत दूर री बात, धणी ने नाम हूं बुलावे टियाओ। ज्यादा पढ़ लेवे के, ज्यादा लिख लेवे के, तो ए संस्कार चले जाए। इणो मतलब ओ नहीं है कि ज्यादा पढ़ो मती। अरे, ज्यादा पढ़ण ऊं कदी संस्कार कम नहीं हुया करे, लेकिन संगत ऊं संस्कार जरूर कम हुया करे। संगत केड़ी है? मैं देखो प्रथा रे माथे नहीं जाऊं, कोई मन में एड़ो मत लाइजो कि भाई महाराज म्हानी रिवाज जो है, म्हानी प्रथा जो है, उणरे बारे में बोल रिया है। और भाई खराब तो बोल नहीं रियो हूं, चोखी ज बात कह रियो हूं कि प्रसन्नता हो। ठीक है, आजकल कई गांवां में आ प्रथा कम हुई गी है, घूंघट प्रथा कठी कठी अबे कम हो री है, पर उणरो भी कोई दोष नहीं है। अरे लाज तो आपांनी आंख्यां में रहवणी चाहिए। घूंघट तो है माताओं, पर लाज नहीं है तो वो घूंघट कई काम रो? और घूंघट नहीं है पर आंख्यां में इतनी लाज है तो अपने आप ही वे संस्कार दिख जावे माता। आदमी रे हिवड़े में ज्ञान है, भक्ति आ दिखावण री जरूरत नहीं है, अपने आप दिखण लाग जावे, अपने आप बात करण रा तरीका ऊं ठा पड़ जावे कि भाई कितो ज्ञान है, कितो भक्ति वालो है, कितो हिवड़ो साफ है। केवल केवण री बातां है या असली में भी साफ हिवड़े वाला है। तो प्रभु भक्तों, माताओं, ठाकुर जी, ठाकुर जी आज गाडोली ने हांकणो प्रारंभ कर रिया है। माताओं, गाडोली ने हांकण वाला ठाकुर जी बनिया लारे हैं, सूर्या नरसी जी विराजमान है माताओं। और कई केवे है, हांकण लागो सांवरियो ने, हांकण लागो सांवरियो ने, किया ललकारा जी। हांकण लाग्यो सांवलियो ने, किया ललकारा। बाजनी सी बेली वे गई, चिमकण वे गया नारा। राम जी बाजनी सी बेली वे गई, चिमकण वे गया नारा। ऐसा भगता ऊपर ठाकुर कियो है उपकार जी। ऐसा भगता ऊपर ठाकुर कियो है उपकार। छीन में पहुंचायो है श्रीनगर अंजार। राम जी छीन में पहुंचायो है नगर अंजार। हाली वे कर हाके मेहता नरसी जी रा बैल जी। हाली वे कर हाके मेहता नरसी जी रा बैल। सामा ही दीसे छे थारी नानी बाई रा मेल। राम जी थारी नानी बाई रा मेल। हे भगत वछल प्रभु सारे सब काज जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। हे रानी बाई रे मायरे री ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि हरि। तो प्रभु भक्तों, माताओं, ठाकुर जी गाडोली ने हांकणो प्रारंभ करे। हाल, हाल, हाल। यूं ही जलाए कर, मन ठा कोनी भाई। यूं ही किया कर। हाँ, हाँ। तो ठाकुर जी आज बलदिया ने हलावणो, गाडोली ने हलावणो प्रारंभ करिया है, टिचकारो देवणो प्रारंभ करिया है माताओं। टिचकारो देवणो मोटी बात नहीं है, लेकिन भक्ता रे वास्ते गाडोली हाकण वाला बन गया, आ मोटी बात है। अरे भगवान आपरा भगत रे वास्ते प्रभु भक्तों माताओं कुछ भी करण वास्ते तैयार है। जिन टेम नरसी जी कहता है कि भाई मैं तो अंजार नगर जा रिया, तो ठाकुर जी कहे भाई किन वास्ते जाओ? तो कहे सा मायरो भरण वास्ते जावां। ए भाई मैं ही चालूं। के नहीं, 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 थू कई करी? के भाई मैं फूल नहीं तो फूल री पांखड़ी धरूं पर मने मायरा में ले जाओ। अरे भाई फूल नहीं तो फूल री पांखड़ी तो धरूं, पण मने मायरा में ले जाओ तो सही भाई। अबे माताओं ठाकुर जी तो एड़ी कृपा करी कि सूरज उगण रे पहली अंजार नगर पुगा दिया है। किकर पुगाया है? सूरज के रे उगने पहुंचा नगर अंजार। हाट बाट जब उमड़िया, खुलिया सकल बाजार। सूरज उगण रे पहली माताओं ठाकुर जी तो गाडोली ने एड़ी रेडी करिया है कि अंजार नगर पुगा दिया। अबे ठाकुर जी के, वाह नरसी जी, जाऊं मैं। माताओं ध्यान सुनो भाई। ठाकुर जी कहे, नरसी जी, आपरे आई गयो अंजार नगर, हमें हूँ जाऊं। अरे भाई माठा, मार हिद जावे। भाई तू कहवतो हो कि फूल नहीं तो फूल री पांखड़ी धरूं, मायरो भरिया बिना मत जाइजे। अब ठाकुर जी कहे, भाई मायरो घरे लुगावड़ी ने केवड़ो कोनी, थाने हाथे अंजार नगर आयो। भाई रुक्मणी ने ओ थोड़ी कह्यो कि मैं अंजार नगर जाऊं। रुक्मणी जी ने तो इत्तो ही कह्यो कि भाई मारा भगत रे माथे पीड़ पड़ी है, कष्ट आयो है, गाडोली हावल करन जा रियो हूँ। भाई मन जावन दो। नरसी जी कहे, भाई वो माठो चले जाए तो आपन तो की नी दे, आपन कने मायरो भरण वास्ते है कई? ओ है जिको की तो भरे जाए। के नहीं नहीं भाई, थने नहीं जावन दे, पहले मायरो भर पछे जाइजे। ठाकुर जी कहे, देखो भाई, मारे माथे विश्वास करो, मारे लुगायां घरे इंतजार कर रही होयला, विचार कर रही होयला, हिद गया, इन वास्ते मन घरे जावन दो। ठाकुर जी भी लुगाई हूँ डरे। देख लो थे खुद ही, भगवान कहे भाई मने पहली घरे जावन दो। घरे लुगाई मन में विचार कर रही होयला, गया तो हा गाडोली ठीक करे ने हाल आया कीकर नी। थे कई मिनख आया करे, महाराज मारी कुंडली देखो, ब्याह हुयो जरूर खूब लड़ीजे। कई जना ज्योतिषी कन जाया करे। आपणे अटे वाली हैंग चोखी है भाई, हो, एने वास्ते नहीं की। दूजा जगह री बात करूं, एने कह दूं तो अगली बार के महाराज ने नहीं बुलावना आपणे। तो माताओं, हाची हाची बात बोले तो ठाकुर जी भी डरे। अष्ट प्रहर आठों घड़ी। कोई कहवे नी महाराज मारे माथे बैठ गई है, कहवे या नहीं? तो भाई तुलसी महारानी हमेशा किन माथे चढ़ियोड़ी रिया करे? शालिग्राम जी रो दर्शन करिया हो कदी? नहीं करिया। अष्ट प्रहर आठों घड़ी, ठाकुर पर ठकुराइन चढ़ी। शालिग्राम जी री पूजा जठे हुया करे तो शालिग्राम जी रे ऊपर 24 घंटा आठों प्रहर तुलसी महारानी हमेशा विराजमान रिया करे। शिव महापुराण में एडो वर्णन है कि अगर कोई शालिग्राम जी मातू तुलसी जी हटा देवे तो उन्हें आपरा जन्म में भी पत्नी रो वियोग सहन। चोखी बात में अगर यूं बात जावे जब पर पूरो, आ बहुत ज्ञान वाली बात है। आ बात हंसावन वास्ते नहीं कह रही हूँ, बहुत गूढ़ बात है। कदी राधा कृष्ण भगवान रा, हमें हैंग मातावां शुरू करी है, राधे राधे, राधे राधे। तो कदी कृष्ण जी रा मंदिर में जाओ, जरा देखजो माताओं। और एक थोड़ा दिन है सीख्यो, नवो नवो कई राधे राधे, राधे कृष्णा, राधे कृष्णा सीख्यो, हंसन वाला हंसता रे। जिन दिन ठाकुर जी थान माथे हंसनो शुरू कर दिया नी माताओं, उन दिन समझ जाइजो आपानो कल्याण है। प्रेम सु बोलो श्री राधा। श्री राधा। दुनिया हंसे तो हंसन दो, पर ठाकुर जी हंसनो चाहिए, ठाकुर जी राजी होना चाहिए। ठाकुर जी जिन दिन राजी हो जाए, पर भले ही दुनिया कितनी मुंह सुजावे, कोई चिंता री बात। कदी राधा कृष्ण भगवान रा मिंदर में जाओ तो देखजो, छोटा सिंहासन माथे शालिग्राम जी रिया करे, काला कलर रा रिया करे। अबे आपने नहीं मालूम, इन वास्ते बतावनो पड़ रियो है। शालिग्राम जी री पूजा हुया करे। और शालिग्राम जी री पूजा रा विधान में तुलसी महारानी हमेशा शालिग्राम जी रे ऊपर विराजमान रिया करे। माताओं, प्रभु भक्तों, तो ठाकुर जी कहे, भाई घरे लुगाई ने केवड़ो कोनी, मन जावन दो। नरसी जी कहे, माठा तो समझो, माठो कई होवे, माठो तो समझो। हाँ। नरसी जी कहे, माठा थू चले जाए, पाछो आवेला या नहीं, मने कई ठा। के नहीं, नहीं, थानी सोगन। हैंग आदमी कदी आपरी सोगन कोई नहीं खावे। हमेशा के भाई थारी सोगन एड़ो। ठाकुर जी के नरसी जी थानी सोगन आऊला, थे चिंता मत करो। नरसी जी ने हाल ओ ठा नी है कि ये ठाकुर जी। नरसी जी ने तो इतो ही बेरो है कि हाँ भाई कोई किसनो खाती है। के वाह भाई तू जा, तू जा, भाई तू जा। और माताओं, हेंगऊं मोटी बात तो आ है कि ठाकुर जी रे आवण सूं गाडोली एकदम विमान रे दाई रेडी हुई है, तैयार हुई है। और ज्यों ही ठाकुर जी बीर हुया और वा गाडोली पाछी हड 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 करता माताओं जेड़ी टूट्योड़ी ही वेड़ी री वेड़ी पाछी हुई। हमें हेंगूं मोटी बात तो आ है, कोकलिया जी महाराज जो अंजाय नगर में रेवता, वे हवार हवार, अब थाने इतो हमजावण री जरूरत कोनी, थे हमज जाओ। हवार हवार कंधा माथे अंगोछो और एक हाथ में लोटो लेर बीर हुई जाता। हिद जाया करो, इतो तो बेरो है ही जे। शहर वाला ने बेरो नी रेवे, बाकी तो हेंगा ने ठा ही। कोकलिया जी महाराज हवार हवार बीर हुया और हामी देखे तो कई देखे कि अरे भाई गाडोली आयोड़ी है दूर तो। अब नहीं दिखे जे यूं देखे कि की गाडोली आयोड़ी, किनी गाडोली, कुण आयोड़ा है? ब्याव तो अंजाय नगर में श्रीरंग जी महाराज रे घरे है। श्रीरंग जी रे पावणा आया है दिखे। कुण है? और दूर देखे तो माताओं ठा पड़े कि अरे भाई ये तो नरसी जी आया है। अबे विचार ओ करे कि अगर मैं श्रीरंग जी ने जार ओ कहूं कि नरसी तो माटो खाली हाथ आयो है, तो मने की मिलनो जावनो नहीं। हवार दौड़ियोड़ा गया श्रीरंग जी रे कने और के, अरे श्रीरंग जी, अरे महाराज, अरे महाराज, अरे महाराज, आपरे नरसी जी आई गया है, आपरे नरसी जी आया, नरसी जी आया, बधाई दो, बधाई दो, बधाई दो, नेग दो, नेग दो। उण टेम श्रीरंग जी महाराज कोकलिया जी ने उण टेम चांदी रो सिक्को एक बधाई में दिया है। हमें श्रीरंग जी कहे कि भाई नरसी जी आया तो बहुत चोखी बात है, लेकिन आया खाली हाथ आया या कुछ लेर आया है? कि नहीं, नहीं, गाडोली ने हेटी भर लाया है, खूब, खूब गाबा लाया है। अब कई लाया इतो की ठा नहीं, पर गाडोली ने नरसी जी भी हेटी भर लाया है। भले ही उणमें तुम्बा तुम्बड़िया ही पड़िया है, पर है तो सही। और महाराज श्रीरंग जी कहवणो प्रारंभ करे कि भाई कई कई लाया इतो तो बता। और उणी टेम माताओं हमें कोकलिया जी कहवणो प्रारंभ करे है, महाराज एडा एडा बेस लाया है कि थे जीवन में कदी देखे ही। एडा बेस बोले तो गाबा। एडा एडा कपड़ा लाया कि थे कदी जीवन में देख्योड़ा ही नहीं हो। और कहवणो प्रारंभ करे माता, बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती जी, बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती। जिनसां तो ल्याया छे थाके लागसी जीती। राम जी जिनसां तो ल्याया छे थाके लागसी जीती। पोशाकां री जेट थे तो बूझो ही काई जी। पोशाकां री जेट थे तो बूझो ही काई। मोटा मोटा तुम्बा ल्याया ब्यायां के ताई। राम जी मोटा मोटा तुम्बा ल्याया ब्यायां के ताई। 1.25 मण गोपी चंदन ल्याया छे खरो जी। 1.25 मण गोपी चंदन ल्याया छे खरो। सारी तो बस्ती रा बैठा तिलक करो। राम जी सारी तो बस्ती रा बैठा तिलक करो। हे भगत वचल प्रभु सारे सब काज जी। भगत वचल प्रभु सारे सब काज। हे नानी मायरा मायरा री। गोकलिया जी पूछे, भाई, कई कई लाया, बताओ तो सही। के महाराज, इत्ता गाबा लाया है कि थे कदी जीवन में देखे ही नी, एड़ा एड़ा गाबा लाया है। बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती, पूछो ही मती, इत्ता लाया, लाया। और उनमें बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती, जिनसां तो ल्याया छे थाके लागसी जित्ती। जिनसां समझ लिया? जींस पैंट। हमें उण टाइम श्रीरंग जी कठूं देख्या, जिनसां होवे कित्ती। पण कोकलिया जी तो यूं केवणो है, कई कई लाया, यूं केवे है जी। पोशाकां री जेट, जेट बोले तो गठड़ो। पोशाकां री जेट थे तो पूछो ही कांई। अरे मोटा मोटा तुम्बा ल्याया ब्यायां के तांई। ब्याई जी वास्ते, ब्याई जी कुण है? श्रीरंग जी खुद है। महाराज, आपरे वास्ते तो मोटा मोटा तुम्बा लेन आया है। हमें कई करणो जो थे जाणो और तुम्बा जाणे, नरसी जी जाणे, पण लाया तो तुम्बा है। और आपरे वास्ते विशेष चीज लाया है। 1.25 मण गोपी चंदन, 1.25 मण। अरे भाई, एक डिब्बी कुंकू रे, वा ई साल भर चाल जावे। तो 1.25 मण गोपी चंदन जो है, उणरो कई करी। तो कोकलिया जी कहे, थे चिंता मत करो, 1.25 मण गोपी चंदन केवल आपरे वास्ते नहीं है, तो सारी बस्ती वास्ते। पूरी बस्ती में बांटता फिरो। सारी 1.25 मण गोपी चंदन ल्याया छे खरो। अरे सारी तो बस्ती रा बैठ्या तिलक करो। एक तो ल्याया छे ब्याई, ब्याई जी वास्ते भी गाबा तो लाया है। कई लाया है जिको हमें थे सुणो, लाया तो है। एक तो ल्याया छे ब्याई कपड़ा हंदी पोट, भाईबंद ने, ब्याई जी रे जित्ता ही भाईबंद है, वेने वास्ते लाया है माताओं टोपियां। भाईबंद ने टोपियां और घरवाला लंगोट है, घरवाला वास्ते लंगोटा ले रहा है। अब ब्याई सगा वास्ते जो हो जिको लेर आई गया भाई, जिनी जेड़ी सरदा। ब्यान जी वास्ते कई लाया है? ब्यायन जी के ताई माला लीनी छे विशेष, 1.25 सेर को छे मिनियो एकाएक। एक एक मिनियो जो है माताओं 1.25 सेर रो है। एड़ी विशेष विशेष ब्यान जी जित्ती जो खास खास ब्यान जी है वेने वास्ते, लो सा आपरे वास्ते चोखी चोखी पया टका वाली जो है वेने वास्ते। और तो और माताओं, आ बात जो श्रीरंग जी ने ठा पड़ी और किन जगह डेरा दिया है आपने ठा है? फूटोड़ी हाटां में जवा माछर छे घणा, जठे तो दिराया डेरा नरसी जी तणा। इण बात ने केवते तो महाराज श्रीरंग जी रो माथो घूम्यो है। और डेरा दिया है। आपां ने ब्याई सगा ब्याव में आवे जणा आपां केवां नी भाई उण होटल में कमरा में दे दो या उण भवन में दे दो। नरसी जी कहे एड़ा ब्याई जी आया है, एड़ा पावणा आया है, तो आपां यूं करो, वा बारे टूट्योड़ी टपरी है, टपरी समझो या नी, लकड़ी रो ढाबो। कि उण टपरी में डेरा दे दो, है ज्यूं रे। और माता उण टूट्योड़ी टपरी में डेरा दिया है। ना तो उण टूट्योड़ी टपरी में झाड़ू लाग्योड़ो, ना सफाई होयोड़ी, जेड़ी है वेड़ी दे दी माता। अबे वठे खूब तो माछर है, खूब मकोड़ा है, खूब कीड़ियां है। सूर्या केवे, नरसी जी, ओ नरसी जी, आपां नो बदावो नी लेयो? नरसी जी के, भाई, आपां जेड़ा मायरेदार आवे, जेड़ा एड़ो ही बदावो हुया करे। भाई, आपां मायरो खूब हल्लो लेर आया, इण वास्ते आपां तो बदावो एड़ो ही होई। के नरसी जी, माछर खावे हो, कीड़ा खावे हो? नरसी जी के, भाई, खाई जिको तो खाई हो। लेकिन माताओं, नरसी जी ठाकुर जी सूं प्रार्थना करे, क्योंकि वेने ठा है ठाकुर जी रे अलावा इण दुनिया में कोई आपां नो नहीं है। और नरसी जी ठाकुर जी ने केवणो प्रारंभ करे है, कई केवे है, वा रे वा सांवरा वा। जोंक माकड़ चीचड़ा, माखी माछर जूं। अरे मैं पूछूं भगवान थने, एने जणिया ही क्यों? अरे एने पैदा ही क्यों करियो, थारा भक्तां ने दुख देवे। इणूं बढ़िया एने पैदा करतो ही नहीं तो चोखो रेवतो। अरे भाई, भगत ने दुख दे रियो और थूं देखे कोनी। और माता, इण प्रकार सूं नरसी जी महाराज उण टूट्योड़ी टपरी में डेरा मिलिया है, इण वास्ते वठे ही रह रिया है। लेकिन आज नैनी बाई ने ठा पड़ी कि म्हारा बाबा जी आया है। माताओं, प्रेम सूं श्रवण करो। नरसी जी महाराज आया है अंजार नगर में। आ बात आज नैनी बाई ने ठा पड़ी कि म्हारा बाबा जी आया। मैं म्हारा बाबा जी रो बदावो लेवण वास्ते जाऊं। बदावो लेवण वास्ते तैयार है, लेकिन हासरा मूं कोई हालण वास्ते तैयार नहीं। तो ई माताओं, नैनी बाई आपरी हेलियां ने, सखियां ने भेळो करी है। बढ़िया सोना रो थाल ली है, चांदी रो कलशो ली है माताओं। आपां घरे महाराज आवे, महात्मा जी आवे, जरा आपां आरती करां या नहीं, पाणी रो कलशो लेवां या नहीं, कुंकू लेवां, अक्षता लेवां, मोली लेवां, गुड़ लेवां। इण प्रकार नैनी बाई भी खूब सारी सोना रा थाल में सामग्री ली है और बधावो लेवण वास्ते गई है माता। बधावो लेवण वास्ते ज्यूं ही नरसी जी रे धके पूगी है माता, तो नरसी जी तो हमें भगवान रा भगत हुया है, वेने कोई मतलब नहीं कि कुण बुरो मानी और कुण राजी होई। नैनी बाई तो खूब कोड सूं कही कि म्हारा बाबा जी इतना बरस पछे आया है। लेकिन प्रभु भक्तों, माता, नरसी जी नैनी बाई ने देखते ही केवणो प्रारंभ करे और कई केवे है, तू तो आई नानी बाई, थोड़ो कुंकू लेर जी, तू तो आई नानी बाई, थोड़ो कुंकू ले। साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर। राम जी साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर। तू तो जल को कलशो लाई, करके मन में प्यार जी। तू तो जल को कलशो ल्याई, करके मन में प्यार। एक एक साधु पीवे तुम्बा चार चार। राम जी एक एक साधु पीवे तुम्बा चार चार। गुड़ की भेली चावल ल्याई एक पसी जी। गुड़ की भेली चावल ल्याई एक पसी। सूरिया ने कलेवो चावे सेर राम जी। सूरिया ने कलेवो चावे सैर असी। वाह, वाह नैनी बाई, वाह। थू चिन्यो कुंकू लेर आई है। अरे नैनी बाई, थू चिन्यो कुंकू लेर आई है, इतो कुंकू तो मैं साधुड़ा तिलक लगावां उण टेम हेठो पटक देवां। इण कुंकू ने लार कई राजी होवे बाई। तू छोटो कजल रो कलशो लेने आई है। अरे पण म्हाने साधुड़ा रे तो एक टेम में चार-चार तुम्बा पानी रा चाहिए, इण छोटा कलशो म्हारे कई होवण वालो। तू गुड़ री भेली चावल इतो इतो लेर आई, अरे म्हाने एक टेम में 80 सेर कलेवो चाहिए। एक टेम में 80 सेर। तू कापड़ो इतो सो लेर आई, अरे इतो का इणूं हल्लो कापड़ो तो म्हाने लंगोट में चाहिए। नरसी जी महाराज यूं मांगणो शुरू करे के तो आज नैनी बाई री जितनी सहेलियां है, वे भी नैनी बाई रे माथे हंसणो शुरू कर देवे। वाह ए वाह नैनी बाई, थू तो केवे कि मैं बधावो लेवण जाऊं, म्हारा पिताजी मायरो लेर आए। अरे ओ मोडियो मायरो भरण वास्ते आयो है या थारू मायरो भरावण वास्ते आयो है? अरे तू जो लाई वो चुपचाप लेवणो चाहिए। वे तो के इतो नहीं चाहिए, उतो चाहिए, इतो नहीं चाहिए, हल्लो चाहिए। तो प्रभु भक्तों, माता, नैनी बाई रोवती, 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 रोवती दौड़ियोड़ी घरे आई, हाथ आई की पाछी कि म्हारा बाबाजी म्हारी भूंडी लगा दी। ज्यूं ई नैनी बाई दौड़ियोड़ी आपरे हासरा में आई है माताओं, तो हासरा में हासू तो तैयार बैठी है। और केवणो प्रारंभ करे माता। माई को बुलवाय के सासू पूछे रीस, अरे कितोक भरसी माहिरो और किताक ल्याया बेस। माताओं, सासू रीस में आयोड़ी है, रीस में आयोड़ी है सासू, और रीस में पूछणो प्रारंभ करे, अरे अठी आव, मिले थारा उण बाप मोडियो, हमें ओ बता कि वो मोडियो मायरो लायो है या नहीं लायो है, और लायो है तो कित्ता बेस लाया है, कित्ता गाबा लेर आया है, बता मने। और माताओं, आज हैंग जणा नैनी बाई ने घेर चौक में विराजमान हुया है, बैठिया है। देवर जी के बता कई लाया, जेठ जी के बता कई लाया, हासू के बता कई लाया, और पूछणो प्रारंभ करे है माताओं। कहो न बहू जी थारा बाबा जी री बात जी। कहो न बहू जी थारा बाबा जी री बात। कितरा तो ल्याया छे थारे दोवड़ तेवड़ दात। राम जी, कितरा तो ल्याया छे थारे दोवड़ तेवड़ दात। अबे कई हुयो माताओं, अबे यूं हुयो है कि बता कितना ले आया है, और आपां ने अठे री हासू नहीं हो, दूजा जगह री कोई खोड़ीली हासू होवे के, तो वा बीनणी ने मोसा दिया करे, ताना मारिया करे। और माताओं ठा है कि नैनी बाई रो बाप मोडियो तो कीं नहीं लायो है, लेकिन नैनी बाई ने मोसा दे रिया है और कई देवे है। हौली हौली चालो बोवड़ गठड़ो होसी भार जी। हौली हौली चालो बोवड़ गठड़ो होसी भार। अरे नाराणे की बहू तू तो बुगचा उतार राम जी। नाराणे की बहू तू तो बुगचा उतार। आंगणिया में ऊभी बाई री सासू जी लड़े जी। आंगणिया में ऊभी बाई री सासू जी लड़े। देखो म्हारी बोवड़ ऊपर बुगचा पड़े। राम जी, देखो म्हारी बोवड़ ऊपर बुगचा पड़े। हे भगत वछल प्रभु सारे सब काज जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। हे राणी बाई रे मायरे री ठाकुर जी ने लाज। सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि हरि। अबे माताओं हेंग जणा भेला हो, नैनी बाई ने बीच में बैठा नी आए और पूछणो प्रारंभ करे।